तम लै आया सँगै बस्ला बास, डोटेली भाषा साहित्यको गरौँला विकास, डोटेली भाषा साहित्यको गरौँला विकास। बोली भाषा लोप भयाले अस्तित्व लोप हुन्छ। बोली भाषा लोप भयाले अस्तित्व लोप हुन्छ। आफ्नी रीति संस्कृतिलाई जोगाउनै परन्छ। आफ्नी रीति संस्कृतिलाई जोगाउनै परन्छ। हजुर, डोटेली भाषा र साहित्यको संरक्षणको लागि रेडियो सेभेन स्टारको पृथक कार्यक्रम, कार्यक्रम ढोकाभिट। दिनका दिन गर्मी बड्डो, पानीको आश नाइ थे। दिनका दिन गर्मी बड्डो, पानीको आश नाइ थे। ऐलसाल त गडानका खेताको सास नाइ थे। ऐलसाल त गडानका खेताको सास नाइ थे। नमस्कार, नमस्कार रे भौती भौती स्वागत गर्या। कार्यक्रम ढोकाभिट सुन्नाकि लेखा ऐत्रै बठे रेडियो सेट खोलिबर बसिरेका तम सब्बै सब्बै संगीलाई पल्लाखण्डका संगी नवीन राज अवस्थी रे मुइ कार्यक्रम चलौन्या गोविन्द पन्त समर्थनकी तिर है। श्रोता संगी, तमैले सुन्ना छौ सुदूरपश्चिम प्रदेशको तारा सामुदायिक radio seven star 99.2 मेगाहर्जको प्रस्तुति डोट्याली भाषा साहित्यमा आधारित रेडियो कार्यक्रम ढोकाभिट। यी कार्यक्रमलाई तम www.radiosevenstar.org रे हाम्रो पात्रो मोबाइल एप्लिकेसनका माध्यमबठे लै संसारैभरि सँगै सुन्ना छौ। आजकी बसाइ तमै श्रोता संगीले माया गरिबर पठाएका तमरा चिठी पत्र वाचन गद्या बसाइ हो धेक्या। सोमबारकी बसाइमा तमरा गीति रचना वाचन हुनान रे डोट्याली भाषाका कविता वाचन हुनान, तमुनलाई थाहै छ। आज भौती मिठा मिठा रचना छन्, तमराइ रचना वाचन गद्या हौं। कार्यक्रम सकिन्यासम्म रेडियो सुणी साथ दिया भन्न चाहनौ। तमलाई लै डोट्याली भाषाका गीत गजल मुक्तक रे डोट्याली भाषाका कविता लेख्दो हुन्छ भने ढोकाभिटकी लेखा तमले लेखिबर पठाउन लै सक्द्यौ। तैकी लेखा चिठी पत्रका माध्यमबठे रचना लेखी पठाउन्या संगीकी लेखा चिठी पत्र पठाउन्या ठेगाना बतौनौ। कार्यक्रम ढोकाभिट, परिवर्तनको आवाज, सामुदायिक radio seven star 99.2 मेगाहर्ज, पाटन नगरपालिका 8, खोड्पे बैतडी। तसरी फेसबुकका माध्यमबठे लै रचना लेखी पठाउन सक्द्यौ तमले। फेसबुकमा गया, रेडियो कार्यक्रम ढोकाभिट खोज्या, तमले आफ्ना रचना तमले तस्सै ठेगानामा पठाया भण्या फेसबुकका माध्यमबठे लै तमरा रचनालाई वाचन गद्या जानकारी गराउन चाहनौ। गीति रचना लेखी पठाउन्या संगीले कम्तीमा 8 रे बढीमा 30 गीतसम्म मात्रै लेख्नु पड्डे हुन्छ। एकै शीर्षकमा, एकै विषयवस्तुमा गीत लेखी पठाइदिया भन्न चाहनौ। आज तमराइ रचना वाचन हुन्यान मैले जानकारी गराइहाल्या। ढोकाभिटका दार उगाड्डौ भौती मिठा व्यापारिक सन्देशबठे। है दझा, खुदु खा खुदु, दखा, खुदु खा खुदु, जसाइ पायु तसाइ टुट्याफुट्या टोटा पडेका पात्थर जनकि नै भण्या, हणैल नउन्ज्या धडाम्म धुडुम्म उदड्या कुयाका कपडा जनकि नै भण्या, गोदाममा लुथुडो लागेका गौँ चामल जनकि नै भण्या, भण्यो नमाण्या खुलखुल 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 गरिबर नजानी ठौर गैथी ठिक्क भएछ। दखा, खुदु खा खुदु। छाल्डा दा, तैंले भण्ण त भणाइ थिइ रे, मेरी चान कि फुट्यो, क्याइ लाग्यो बिप्पेबाट। आब त तेराइ भण्या ठौर झन बता मुन काँ हुँ झान। लौ तसो भ्या सुण पुइ मेरी भणी कुरणी। घरै मौकी लेखा चाइन्या टकटकाना लत्ता कपडा, जुत्ता चप्पल, खाद्यान्नका सामान, पूजापाठका सब्बै सामान, भाँडाकुँडा, घर छौनाइ लेखा चाइन्या पात्थर रे सुयाबठे सापालासम्म सस्ता मूल्यमाइ सामान पाइन्या भीमदत्त क्लोथ हाउस पाटन नगरपालिका 6 मैतड बजारमा रयाको खेमराज भट्ट दाडीजीको दोकान छ ब, तस्सै दोकानमा झा रे तेरा मनका सुच्या झो हुन्यो। भौती जानकारीकी लेखा दोकानदारी खेमराज भट्ट दाडी, मोबाइल 9847120935। विद्यार्थीलाई चाइन्या लेखा कि पड्डा कि जबलै विद्यार्थीलाई चाइन्या कापी किताब पाइन्या जैलाई जसो चाहियो उसोइ कापी किताब पाइन्या। छ भट्ट brothers and stationery दोकान, छ भट्ट ब्रदर्स। मनमा हन्छ हर्ष, सामान किन्नाइ गयो भण्या मनमा हन्छ हर्ष। बैंकिङ सेवा पन छ मुसे रौटेमा अच्याल, बैंकिङ सेवा पन। डुलाइ बरे मन क्याइ झान्या हौ खाली दूर, डुलाइ बरे मन। हजुर, हजुर, गेदा मेदाकी लेखा कापी किताब स्टेसनरीका सामान चाहियो भण्या काइँ जन गया हाँ। भट्ट brothers and stationery मुसे रौटेमा स्टेसनरीका सब्बै सामान पाइनान। तसरी देश विदेश बठे रुप्याका पुला पठौन सकिन्या, गोजिन रुप्या कम भया झिक्क सकिन्या, बर्ता भया जमा गद्द सकिन्या रे बिना रुप्या खाता खोल्ल सकिन्या नेपाल इन्भेस्टमेन्ट बैंकको शाखा रहित बैंकिङ सेवा केन्द्र लै ताइमा छ। एकै फिट्ट सेवा गद्द्या मौका दिया हाँ, तमरी बलाइ छ। झिक्कै जानकारी पौनाकी लेखा भट्ट brothers and stationery रे नेपाल इन्भेस्टमेन्ट बैंकको शाखा रहित बैंकिङ सेवा केन्द्र, सुर्नया गाउँपालिका 6, मुसे रौटे बैतडीका दोकानदारी राजेन्द्र भट्ट, मोबाइल 9863090060। मौराका घर छन नागार्जुन, मौरी उद्योगमा मौराका घर छन। तमलै किन्ना कन मौरा पाली मौथो पड्डाइ तमलै किन्ना कन। बाख्रा छानी छानी ल्यास हजुर चाइया जति बाख्रा छानी छानी। आफ्नाइ मान्स ठानी बेचान सस्ताइ मूल्यमा आफ्नाइ मान्स ठानी। किबी लिची खेती गरिहाल झट्टै आब किबी लिची खेती। नाइ हुन्या हो क्षति नागार्जुन बठे बोट ल्याया नाइ हुन्या हो क्षति। ओ मेरा हजुर हौ, एकै फिट्ट मेरी भणी कुरडे ध्यान दिइबर सुण्दिया हाँ। दशरथचन्द नगरपालिका 5 पल्ला चौणाली बैतडीमा रयाको नागार्जुन मौरी उद्योगमा मौराका आधुनिक घार जिबडाले आजि लेस, आजि लेस भणी माग्द्या गुल्या गुल्या मौका भाकाना, मौरा सम्बन्धीका सब्बै सामान, निकनिका जातका बाकारा, किबी रे लिचीका बोट लै सस्ताइ मूल्यमा पाइनान। एक बेर सेवा गद्द्या मौका दिया हाँ। थप जानकारीकी लेखा नागार्जुन मौरी उद्योगका उद्योगपति सुदर्शन प्रसाद लेखक, मोबाइल 9848591615। श्रोता संगी, आजकी लेखा लै कार्यक्रम ढोकाभिटका दारुगाड्या भौती मिठा व्यापारिक सन्देश बठे आब ब्यालो नगरीबर तम्मै श्रोता संगीले माया गरिबर पठाएका तमरा चिट्ठी पत्र वाचन गद्दातिर लागिझनौ। आजकी यो पहिली चिट्ठी मेरा हातमा पुगिरैछ। यो चिट्ठी हमलाई बैतडी मेलौली नगरपालिका 4 तिताबै बामुनी बठे रमेश भण्डारीजीले पठाया हो। उनले ढोकाभिटकी लेखा यै देशका इसा हाल पापीकी हौसला शीर्षकमा खुबै मिठा गीत लेखी पठाइराइछ। उनरा गीत इसा छन्। क्या भैछ बिथिति कला शान्तिका देशमा, राजनीति लाजमद्दो भइग्यो कौडीका भेषमा। नेता साप गाडीमा चड्ड्या युवा जति खाडी, लास बनी महिला पुरुष औनान कठै लाडी। नेता साप त कुर्ची किलाइ नेपाल बन्द गद्या, सिधा साधा गरिब जनता अकालैमा मद्या। मौतारी शान्तिको भोग कानुन भत्ताकी, गरिब न्यायकी भोग नेतान सत्ताकी। चुनाव आया स्वार्थी नेता क्याउँ क्याइ आउना छौ, सोझा साझा जनता ठगी क्या फुर्ती लाउना छौ। देश रह्यो माटाइकी घाडी तम गया गाडीमा, तमपाल्लाकी गरिब जनता रात दिन खाडीमा। इत्तिलै धेक्याका छौ कि हाम्राइ देशमा, उनराइ गाउँगा त झान्छौ भलिका भेषमा। जनता रोयाइ ठुला नेताउ आफू हाँस्याका छौ, शहीदनका मूर्ति तोडी इज्जत मास्याका छौ। तेरी खान्या पापी कली क्या पाया है जुनी, स्कुलै गयाकी नारी बलात्कार हुनी। मधेसमा निर्मलाको दोषी कथ गयो, कानुन किन्याको हो कि क्या अन्धेर भयो। उतुनी तहल्का मची सुदूरकी भाडी, जनताकी सरम होइगई धन्य कठै लाडी। श्रद्धा सुमन शुभकामना ओ भागरथी भट्ट, जनता जति शोकमा डुब्यो न्याय पायै झट्ट। स्कुल गयाका बैनी घर क्या नआया हौ, परानी उडन्या बेला कै डाको लाया हौ। राक्षस बौलिया बैना तम्रा करममा, सत्तुरका आग लागि लाज सरममा। मुसुक्क हाँस्याका दन्त धेकी मन रोयाको, कलकल आँसुका धारा सिरानी धोयाको। मौजौकी झरन गराई दुःखको गाँस भयो, लाउँखाउँ भन्ने उमरमा कै लोग बास भयो। बालो जोबन धेक्कै नके क्या आउँदो है काल, क्या होरा हाल्या है भाबी धन्य मायाजाल। चढे पानी घर भयाकी दोगडा केदार, सुदूरै झरन गराई जिन्दगीमा हार। भ्रष्टाचार गद्यै तम्रे त्यो बानी फेर्दिय, हे नेता कानुन जति गरिबलै हेर्दिय। अनुसन्धान निको गर्या मान कमाइ हाल्या, राजनीति जिनचलौ कानुन दोषी समाइ हाल्या। हेर हेर जनता हेर बगाई आँसु भेल, मर्याका लासमा पन राजनीतिका खेल। जनता हारन्या हुन् कि लाउन्या हौ कि बाजी, निर्मला बैनीका जसो हुन्या हो कि आजे। न्याय निसाफ नपायाका घटना कति छन्, तेरी खान्या ये कानुन क्या नलाउनै मन। कि ऊर्जा इत्तिकै हो कि, कि घुस मिल्याको, क्या नजित्तै गरिबको मन क्याइ मुख सिल्याको। हत्या अर्न्या पापी कि त रोइ रोइबर खानु हौ, भुक्ती भुक्ती मरिबर नर्कमा झानु हौ। दोषीलाई फाँसीको सजाय भया बरे भली, बैनीको स्वर्गमा बास हार्दिक श्रद्धाञ्जली, बैनीको स्वर्गमा बास हार्दिक श्रद्धाञ्जली। बैनीको स्वर्गमा बास हार्दिक श्रद्धाञ्जली। कठै लाडी, यै देशमा जतिलै पीडित मान्स छन्, गरिब मान्स विशेष गरिबर तनले न्याय नपाएका पीडा हरेक रचनाबठे हमले दिनका दिन सुन्ना सुन्नाइ आइर्यौँ धेक्या। हत्या हिंसा जसा जो जघन्य अपराध छन्, तन अपराधमा लै अपराध गद्या अपराधीले कानुनका कठघरामा उभिबर सजाय नपाएको अवस्था हमरा देशमा भेटिरैछ। क्याकि ठुल्ठुला अपराधका घटना घट्या, ठुल्ठुला आन्दोलन भया, आन्दोलन भइसक्या पाछा लै खासै निचोड नाइ निकल्यो धेक्या। यदि गरिब जनता, सोझासाझा जनताले अन्याय गर्यो, अत्याचार गर्यो, काहीँ भ्रष्टाचार गर्यो, तै किसिमका काहीँ काम गरेको भेटियो भण्या उनलाई कानुनले निक्रिकनाइ समुन्छ। जहाँ ठुला माछाको हात हुन्छ, वाँ कानुन लै धेक्या थोडा कमजोरै हुन्छ, क्याकि ठुलानलाई समुनाकी निउति थोडा असजि भया हो कि जसो अनुभव हमले गद्द सकौँ। नेपालमा जति लै ठुल्ठुला अपराधका घटना भइर्यान, तैमा यदि नाना मान्सको हात हुनु हुनो त उनुनलाई जेल कोचबर जिन्दगीभरसम्म जेलै सडाइदिनान। जहाँ ठुलाको हात हुन्छ, ताँ तस्साइ घटना सेलानान। तम हम सब्बैले धेकिराख्यौँ, नेपालमा सुन काण्ड भया, व्हाइट बडी काण्ड, कि क्या काण्ड भया, ठुल्ठुला काण्डमा कि भयो, कसो भयो, तैको सत्य तथ्य निचोड बाहिर हुन नाइ सकिर्यो। नेपाली जनताले खास कुरडी बुझ्न नाइ सकिराख्यो भण्या जो अहिलेका घटनाक्रम घटिरयान हमरा देशमा, विशेष गरिबर बैतडी जिल्लाको दोगडा केदारकी बालिका भागीरथी भट्टको बलात्कार गरिबर हत्या भयो। तैका बारेमा लै निष्पक्ष छानबिन हन पडन्छ भणिबर माग उठिबर धेक्या भौती आन्दोलन लै भया, एक अनुसन्धानको पाटोमा ऐल रैरया अवस्था छ। जिब्या लै नेपाल प्रहरीले सार्वजनिक गरिसक्या पाछा लै आजि लै न्याय पौन पडन्छ भणिबर यिन आवाज उठार्यान, आवाज जसरी उठार्यान, यिन आवाजलाई सम्बन्धित पक्षले सम्बोधन गर्दिन पडन्छ भणिबर मुइ लै भन्न चाहनौ। रमेश भण्डारीजीलाई भौती भौती धन्यवाद दिया। ढोकाभिटकी लेखा यै देशका इसा हाल पापीकी हौसला शीर्षकमा भौती मिठा गीत लेखी पठाइदियो। बैतडी मेलौली नगरपालिका 4 तिताबै बामुनीका संगी रमेश भण्डारीजीका गीत पाछा अर्का संगीकी चिट्ठी लै वाचन गरिहाल्लौ। यो चिट्ठी हमलाई बैतडी सुर्नया गाउँपालिका 5 मडगाउँ रामकी बराइल घर भई हाल युएई अजमान सहरबठे केशव मणैजीले पठाया हो। उनले उठ जाग दिदी बैना शीर्षकमा भौती मिठा गीत लेखी पठाइराइछ। उनरा गीत लै सुण। वंश बढाई घर चलौन्या, सन्तान जन्मौन्या, आफ्नो जन्मघर छाडी पराई घर अन्मौन्या। नाता गोता सबै जोड्या साइना अन्सारले, बुझ्यैन महिमा यैको सृष्टि संसारले। कैले बोक्सी कैले देउकी कैले बेस्या भण्यो, कसैले विधुवा भणी मान्समा नाइ गण्यो। कैले बाँझी निसन्तानी घर उजाड्या भण्यो, कैले नाङो शरीर धेकाई मन बिगाड्या भण्यो। कैले गाली कैले ताली जैले जति जाण्यो, जे दियालै समाजले उसोइ निको माण्यो। दुःख सुख जे भयालै हार माणिन कभै, हत्या हिंसा बलात्कार भ्या दिनका दिन तबै। जैको खले जन्म दियो उसैलाई छ पीडा, हत्या हिंसा बलात्कारी पड्या हुन्थ्यो केडा। विसंगति विकृतिले गैला हाल्यो जडा, कोइ हुनैन आइपड्याले सँग साथ खडा। काम कुरा नाइ दुई पैसाका नाम मात्तरी बडा, न आफै सक्षम मैला नै कानुन कडा। दिनका दिन हत्या हिंसा बलात्कार बढ्या, न फुल फुल्या न फल लाग्या कोपिलाइमा झड्या। उठ जाग दिदी बैना घर बाहिर भित्र, छरछिमेक ओल्ला पल्ला सबै इष्टमित्र। पोख आफ्ना मनका व्यथा ठुला आवाजमा, सबै सुणुन् तम्रो डाको गाउँ रे समाजमा। लड्डु भिड्डु बोल्ल सिक आफै आफ्ना लागि, सबल बन सक्षम बन समयमा जागे। हप्की दप्की खानु होइन, गल्ती गद्दु होइन, मेरा घरको इज्जत भणी आफै मद्दु होइन। लोग्ने हौ कि सासु सौरा, घर हौ कि पर, आफ्नो हकहितका लागि कोइ जन माणौ डर। साथ सहयोग सबै देन्ना आफै आगा सर्या, हत्या हिंसा कम होइझालो तमले हिम्मत गर्या, हत्या हिंसा कम होइझालो तमले हिम्मत गर्या। केशव मणैजीलाई लै भौती भौती धन्यवाद दिया। उठ जाग दिदी बैना शीर्षकमा भौती मिठा गीत लेखी पठाइदियो। बैतडी सुर्नया गाउँपालिका 5 मडगाउँ रामकी बराइल घर भई हाल युएई अजमान सहर बस्या हमरा संगी केशव मणैजीका गीत पाछा अर्का संगीकी चिट्ठी लै वाचन गरिहाल्लौ। यो चिट्ठी हमलाई बैतडी मेलौली नगरपालिका 8 कोटी गाउँ पुडाकोट बठै मदन सिंह बिष्टजीले पठाया हो। उनले ढोकाभिटकी लेखा आजि पुरनाइ पोइल के भयो कठै ऐल शीर्षकमा खुबै मिठा गीत लेखी पठाइराइछ। लौ सुणौँ पै उनरा गीत। पुरानी कुरडी याद आइ गाउँघर गर्खाकी, तुइल्लै लाइछै मुलै लाउनौ झकुली अर्काकी। धानकी सुदुइकी कला कोथला छोडा छोड, मूल है सुक्याको पानी कुलो तोडा तोड। आफ्नी टोपी आफै चिद्द कसिब झोक हो, केन पाया चानी फोड्ड कसिब शोक हो। आजि गाई पुरानी ठौर दिनभरि चरेर, निउराइ मुन्डो घोप्टो पडे लाजले मरेर। कर्णाली र मेची मिले सकेन बगन, तुना चलै मै बजाउँलो धन्य हो खटन। फर्क माइत छनै छ ठाउँ खराब भयालै, निकर चिलाइ क्याकी लाज जाँ पोइल गयालै। रिटी घुमी उसै ठौर झन लाली लाएर, आजि फर्की उसै घर पोइ नपाएर। कसेरी ससुरा ढोक पोइल है फर्केर, आब निकरी ढोग दिनौ जन हेर तर्केर। सासु ससुरा मनाइ हाल्लो डर भन्ने पोइकी छ, रिस्का टोछ तम्रो चेलो थरथर वइकी छ। बाध्यताले जानु पड्यो मन नपड्या घर, जनतालाई त भुलाइदिन्थे कानुनकी डर। भित्र कचकच ठुली बाहिर कोइ गण्णैन, बलै बल लोट्या गाईकी कोइ राम भन्नैन। बासमतीको भात खड्यो भट्टा निको तिउन हमकी त बेकाम भयो, ऐलसालको हिउन। नखाई नलाइ बस्यौँ यै हिउनकी रात, हुन्छ हुन्छ भन्या दिन उल्टी पडी बात। सुधै मैले आश राख्या नहुने छाँच के, एक्का दुवा मेरा जुठ डर भन्ने पाँच के। तै रोया झो मै हाँस्या झो थोमीलाई कस्या झो, तोइ भणे हिटिट मुखी मुइ अर्दो बस्या झो। कि मति खराब हो कि क्याइरी सानो पाउनु, कैका घर रुवा बासी कोइ पकौना लाउनु। कसैकी हाँसो रे ठट्टा, कसैकी पाजनीति, कसैकीलाई मालामाल छ नेपालकी राजनीति, कसैकीलाई मालामाल छ नेपालकी राजनीति। मदन सिंह बिष्टजीलाई भौती भौती धन्यवाद दिया। ढोकाभीटकी लेखा आजि पुरानाइ पोइल के भयो कठै ऐल शीर्षकमा भौती मिठा गीत लेखी पठाइदियो। बैतडी मेलौली नगरपालिका 8 कोटीगाउँ पुडाकोटका संगी मदन सिंह बिष्टजीका गीत पाछा बैतडी पाटन नगरपालिका 10 सल्लेबासाका जमुना भट्टका डाकामी रहेको यो भौती मिठो ठाडी भाका सुण। बाबा ज्यू कि ज्यू नारी मासु, बाबा ज्यू कि ज्यू नारीमा, रिमासु दाडी मोकराइ तसु, दाडी मोकराइ त। सर्क लगाइजा बाबाला, सर्क लगाइजा बाबा। बाबा सु आयो मेरो माइत, सु आयो मेरो माइत। गोठ बान्ना पानी फुटसु, गोठ बान्ना पानी फुट फुटसु धारुडीला मनसु, धारुडीला मन। काखीमा बसुन्या छोरा छु, काखीमा बसुन्या छोरा, छोरा छु बाटुलीला मन छु, बाटुलीला मन। दुधका गिलासा माथि लागि, दुधका गिलासा माथि, माथि सु सुरिजकी छाया, सु सुरिजकी छाया। बचाइराख्या भगवान सु, बचाइराख्या भगवान सु, तुम्हारी छ दया सु, तुम्हारी छ दया। है त झा, खुदु खा खुदु, द खा खुदु खा खुदु, जसाइ पायु तसाइ टुट्याफुट्या टोटा पडेका पात्थर जनकिनै भण्या, हणैल नउन्ज्या धडाम्म धुडुम्म उदड्या कुयाका कपडा जनकिनै भण्या, गोदाममा लुथुडो लागेका गौँ चामल जनकिनै भण्या, भण्यो नमाण्या खुलखुल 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 गरिबर नजानी ठौर गएथि ठिक्क भएछ। द खा खुदु खा खुदु। छाड्ला दा, तैंले भण्ण त भणाइ थिइ रे, मेरचान कि फुट्यो क्याइ लाग्यौ बिप्पेबाट, आब त तेराइ भण्या ठौर झन बतामुन काँ हुँ झान। लौ तसो भ्या सुणपुइ मेरी भणी कुरणी। घरै मौकी लेखा चाइन्या टकटकाना लत्ता कपडा, जुत्ता चप्पल, खाद्यान्नका सामान, पूजापाठका सब्बै सामान, भाँडाकुँडा, घर छौनाइ लेखा चाइन्या पात्थर रे सुयाबठे सापालासम्म सस्ता मूल्यमाइ सामान पाइन्या भीमदत्त क्लोथ हाउस पाटन नगरपालिका 6 मैतड बजारमा रहेको खेमराज भट्ट दाडीजीको दोकान छ ब, तस्सै दोकानमा झारे तेरा मनका सुच्या झो हुन्यो। भौती जानकारीकी लेख्या दोकानदारी खेमराज भट्ट दाडी, मोबाइल 9847120935। विद्यार्थीलाई चाइन्या लेखाकी पड्डाकी जबलै विद्यार्थीलाई चाइन्या कापी किताब पाइन्या जैलाई जसो चाहियो उसोइ कापी किताब पाइन्या। छ भट्ट brothers and stationery दोकान। दोकान छ भट्ट ब्रदर्स। मनमा हन्छ हर्ष, सामान किन्नाइ गयो भण्या मनमा हन्छ हर्ष। बैंकिङ सेवा पन छ मुसेरौटेमा अच्याल, बैंकिङ सेवा पन। डुलाइ बरे मन क्याइ झान्या हौ खाली दूर, डुलाइ बरे मन। हजुर, हजुर, गेदा मेदाकी लेखा कापी किताब स्टेसनरीका सामान चाहियो भण्या काइँ जन गया हाँ। भट्ट brothers and stationery मुसेरौटेमा स्टेसनरीका सब्बै सामान पाइनान। तसरी देश विदेश बठे रुप्याका पुला पठुन सकिन्या, गोजिन रुप्या कम भया झिक्क सकिन्या, बर्ता भया जमा गद्द सकिन्या रे बिना रुप्या खाता खोल्ल सकिन्या नेपाल इन्भेस्टमेन्ट बैंकको शाखारहित बैंकिङ सेवा केन्द्र लै ताइमा छ। एकै फिट्ट सेवा गद्द्या मौका दिया हाँ, तमरी बलाइ छ। झिक्कै जानकारी पौनाकी लेखा भट्ट brothers and stationery रे नेपाल इन्भेस्टमेन्ट बैंकको शाखारहित बैंकिङ सेवा केन्द्र, सुर्नया गाउँपालिका 6, मुसेरौटे बैतडीका दोकानदारी राजेन्द्र भट्ट, मोबाइल 9863090060। मौराका घार छन नागार्जुन, मौरी उद्योगमा मौराका घार छन। तम लै किन्ना कन मौरा पाली मौथो पड्डाइ तम लै किन्ना कन। बाख्रा छानी छानी ल्यास हजुर चाइया जति बाख्रा छानी छानी। आफ्नाइ मान्स ठानी बेचान सस्ताइ मूल्यमा आफ्नाइ मान्स ठानी। किबी लिची खेती गरिहाल झट्टै आब किबी लिची खेती। नाइ हुन्या हो क्षति नागार्जुन बठे बोट ल्याया नाइ हुन्या हो क्षति। ओ मेरा हजुर हौ, एकै फिट्ट मेरी भणी कुरणी ध्यान दिइबर सुण्दिया हाँ। दशरथचन्द नगरपालिका 5 पल्ला चौणाली बैतडीमा रयाको नागार्जुन मौरी उद्योगमा मौराका आधुनिक घार जिबडाले आजि लेस, आजि लेस भणी माग्द्या गुल्या गुल्या मौका भाकाना, मौरा सम्बन्धीका सब्बै सामान, निकनिका जातका बाकारा, किबी रे लिचीका बोट लै सस्ताइ मूल्यमा पाइनान। एक बेर सेवा गद्द्या मौका दिया हाँ। थप जानकारीकी लेखा नागार्जुन मौरी उद्योगका उद्योगपति सुदर्शन प्रसाद लेखक, मोबाइल 9848591615। श्रोता संगी, य थोक्काइ बेरकी स्याबिस्या पाछा तमलाई आजिलै स्वागत गर्या कार्यक्रम ढोकाभिटमा तमैले सुन्ना छौ परिवर्तनको आवाज सामुदायिक radio seven star 79.2 मेगाहर्जको प्रस्तुति डोट्याली भाषा साहित्यमा आधारित रेडियो कार्यक्रम ढोकाभिट। यी कार्यक्रमलाई तम www.radiosevenstar.org रे हाम्रो पात्रो मोबाइल एप्लिकेसनका माध्यमबठे लै संसारैभरि सँगै सुन्ना छौ। आजकी बसाइमा तमै श्रोता संगीले माया गरिबर पठाएका तमरा चिट्ठीपत्र वाचन गद्दार्यौं, बाँकी संगीका चिट्ठीपत्र वाचन गद्दातिर लागिझनौ। मेरा हातमा यो चिट्ठी पुगिरैछ। यो चिट्ठी हमलाई बैतडी पाटन नगरपालिका 6 खिपालीबठे पण्डित शिवदत्त अवस्थीजीले पठाया हो। उनले ढोकाभिटकी लेखा सपुत जन्माइदे शीर्षकमा खुबै मिठा गीत लेखी पठाइराइछ। उनरा गीत लै सुण। नेपाल आमालाई धन्य, सपुत जन्माइदे, मै हुँ भन्या कला हाल्या, सब तसाई थन्काइदे। रेडियोमा बोल्याका बोले, टिभीमा धेकिन्या, भुणी भद्या आफ्नी आफ्नी, गरिब सेकिन्या। चुनाव हुन्या बेला आया, आपस हनान, पद पाइहाल्यो माथि निग्या, वाइँका वाइँ रनान। बोल्यकी मै छु भन्या, लटपटाइ भुलुन्या, कर्मचारी काख लिई जनतालाई डुलुन्या। ज्ञानी सज्जन थोकाइ छन, लुरा फटा बर्ता, दया गर भगवान, सक्का हर्ता भर्ता। पशुपति गोरखनाथ, हेरान हेद्दामा, कसैकी कुर्चीमा राज, कोइ नेता फेद्दामा। नेपाल देउताको घर, होब उनकै भर, कैलाश गया हुन् कठै, मान्सै मानी डर। नियम लायो सरकारले सबै बराबरी, जन बसौ भेदभाव तल माथि गरी। दोनैया आफ्ना बाटा परापूर्व देखे, इमान नियम धर्म तोडिदियो शेखे। तबै त भण्या हो अघि नेपालको कानुन, मान्छेको केही छैन भर भगवान जानुन, मान्छेको केही छैन भर भगवान जानुन। भौती मिठा शब्द आखर थे पण्डित शिवदत्त अवस्थीजीले, सपुत जन्माइदी शीर्षकमा खुबै मिठा शब्द आखर लेखिराइथ्यो। भौती भौती धन्यवाद दिया। बैतडी पाटन नगरपालिका 6 खिपालीका संगी पण्डित शिवदत्त अवस्थीजीका गीत पाछा अर्का संगीकी चिट्ठी लै वाचन गरिहाल्लौ। यो चिट्ठी हमलाई डडेलधुरा आलिताल गाउँपालिका 3 तुंगा जन्मभूमि भई हाल कञ्चनपुर बेतकोट नगरपालिका 3 चौरी दैजीबठे मदन सिंह मणैजीले पठाया हो। उनले गरिबी हटिजाऊ शीर्षकमा खुबै मिठा गीत लेखी पठाइराइछ। उनरा गीत लै सुण। आयोग बन्यो सुकमवासी जग्गा दिन्या भणी, आशा माणी बसेका छन् गरिब दिन गणी। केन्द्रको आयोग एकै नियम छन् फरक, जबसम्म आउनैन पूर्जा मन छैन हरक। काहीँ उठाउना जमिन कर, काहीँ उठाउना घरको, यिनरो भरोसा छैन सबका मनमा झर्को। सरकारको भरोसा छैन पिँडाउका पातको, कै बेला ढलन्छ पानी नसमाई हातको। लाल पूर्जा वितरण अर मिटाई मतभेद, सफा काम अरी लैया काइ जन छाडछेद। लाल पूर्जा दिनाछौँ भणी कति जनता ठग्या, फाइदा लुट्या मतदाताको आफुइ मात्र जग्या। आब इसो जन गर्या चुनाव आउन्या बेला, कैलै इथ कैलै उथ जनता धाउन्या बेला। सुकुम्बासी जग्गा मिलौ अव्यवस्थित पूर्जा, आशा बोक्यो जनताले भरिबर ऊर्जा। आयोग सबै बनी गया 77 जिल्लाके, नगरी पक्षपात कतै सबैलाई मिल्ला के। कैलै वडा कैलै नगर धाउना धायैका छन्, नबोल्या पछाडि पड्या पाउना पायैका छन्। जन रोक्या यो काम आब सरकार ढल्यालै, जन छाड्या अगाडि बढ्ड हातखुट्टा गल्यालै। नाता गोता जन तक्या, गरिब दुखी तक्या, इसै हो मन जित्या बखत हिसाब दिन सक्या। घर घर रेडी सबको होइझाउ, गरिबी हटिझाउ, आयोगलाई सफलता मिलौ, नेता सब डटिजाउ, आयोगलाई सफलता मिलौ, नेता सब डटिजाउ, आयोगलाई सफलता मिलौ, नेता सब डटिजाउ। मदन सिंह मणैजीलाई लै भौती भौती धन्यवाद दिया। गरिबी हटिजाउ शीर्षकमा भौती मिठा गीत लेखी पठाइदियो। डडेलधुरा आलिताल गाउँपालिका 3 तुंगा जन्मभूमि भई हाल कञ्चनपुर बेतकोट नगरपालिका 3 चौरी दैजी बस्या हमरा संगी मदन सिंह मणैजीका गीत पाछा आजकी लेखा छाड्डीबारका संगीकी चिट्ठी लै वाचन गरिहाल्लौ। यो चिट्ठी हमलाई डडेलधुरा भागेश्वर गाउँपालिका 4 चौडबठे हरुदेवी बोहराजीले पठाया हो। उनले सिपालु त सिपालु है, जान्ना त जान्न्या है शीर्षकमा खुबै मिठा गीत लेखी पठाइराइछ। उनरा गीत इसा छन्। घर है 5 घण्टा टाढा, पानी भर्न्या न्वालो, काला लेक बैरा गाउन्या बाकरीको ग्वालो। राज्यमाइ खलबल होइगै चुनाव हुन्यै हो कि, तुइले भण्थ्यै नेता हुनौ मै फाम पढी तोखी। म ठुलो नेताकी काखी, तुइ होइ रलै नेता, जनता सबै लागेकी छ यिन्ने तानकी बेथा। भुइँसीका खरक माथि फुलेको अयार, नेता हुन्या मन भयाले हो बाबु तयार। जिन्दगीमा कति बछ करमको फेरो, सुण्नाले नेताको कुरा सुर्ता पड्यो तेरो। पोर होरी फागुन भैथि, ऐल होरी चैत, हो बाबु जनताको नेता इमान्दारी छै त। दोनाले बन्दुक मेरो किलो कमानको, राजा ठुलो रामचन्द्रको चेलो जमानको। राजाकी सम्पत्ति पायो यिनरी मन पडी, याँसम्मका नेता होइन धन खाने धन चढी। जसोइ त धनबिर्या थियो उसी त धाना नाइ, हुने नाइ जनताको भलो कुरा त नाना नाइ। ढोलपोखराको धनी चेलो घर छ कि काँ छ, बोली वचन भिजी रैछ मनमुटुका माझ। हेरी बुझी कुरा गर्नु बेला बखतमा, छोराको नमुना रैछौ दुनियाँ जगतमा। नेता सुहाउने टेबुल कुर्ची, जनता सुहाउने हलो, नेता भया गर लैके दुनियाँकी भलो। यो मान्सो इत्तिको भणी दुनियाँ जाणन्ना, भला काम गर लै त सबनीकोइ माणन्ना। सिपालु त सिपालु है, जाण्ना त जाण्ने है, घर सोधी पर सोधी भनेको मान्ने है। पानी भणी सबै पानी, कोइ पानी जहर, चेला भणी सबै चेला, कोइ चेला लहर, चेला भणी सबै चेला, कोइ चेला लहर। हरोदेवी बोहराजीलाई लै भौती भौती धन्यवाद दिया। सिपालु त सिपालु है, जाण्ना त जाण्ने है शीर्षकमा खुबै मिठा गीत लेखी पठाइदियो। डडेलधुरा भागेश्वर गाउँपालिका 4 चौडका संगी हरोदेवी बोहराजीका गीतसितै आजकी लेखा मुइले तम्बठे छुट्टी बर्झन पड्डे बेला भई हो। इज्यासम्म कार्यक्रम ढोकाभिट सुणी साथ दिया तैकी निम्ति तम सब्बै सब्बै संगीलाई ढोकाभिटकी तिरहै झिक्कै झिक्कै धन्यवाद दिया। तसरी ढोकाभिटलाई भौती माया गरिबर दूर दूरबठे निका निका डोट्याली भाषाका गीति रचना लेखी पठाउन्या संगीलाई हृदयका माझबठे आजि झिक्कै धन्यवाद दिया। कार्यक्रम ढोकाभिटलाई सम्झिदियो भट्ट brothers and stationery रे नेपाल इन्भेस्टमेन्ट बैंकको शाखारहित बैंकिङ सेवा केन्द्र, सुर्नया गाउँपालिका 6 मुसेरौटे बैतडीका दोकानदारी राजेन्द्र भट्ट, नागार्जुन मौरी उद्योग दशरथचन्द नगरपालिका 5 पल्ला चौणाली बैतडीका उद्योगपति सुदर्शन प्रसाद लेखक रे भीमदत्त क्लोथ हाउस पाटन नगरपालिका 6 मैतड बजारका दोकानदारी खेमराज भट्ट दाडीजीलाई लै झिक्कै झिक्कै धन्यवाद दिया। मेरा डाकालाई तमरा घर घरका रेडियो सेटसम्म पुर्याइदियो पल्ला खण्ड बसिबर इज्यासम्म खुड्दुर गरिदियो पल्ला खण्डका मित्तुर नवीन राज अवस्थीलाई लै भौती भौती धन्यवाद दिबर जानजानी बार तमरा माझमा गायक भोजराज भट्टले गाएको भौती मिठो देउडा गीत लैजा बुदी लाल पिछौडा बौरानी ओढली तमरा माझमा छाडिबर आजकी लेखा भण्या मुइ कार्यक्रम चलौन्या गोविन्द पन्त समर्थन लै निजनौ। तम भण्या निकेर खाया, निकेर सिया, निका सुइना हुइजौन। लौ पै नमस्कार। हरे हरे काफलकी डाली, काफलकी डाली, ठौर ठौर बाङी। माल जाना गाली दिन्छे डबर्याउनी, घुडबुड्याउनी, तेरी डाँडी लाउनी, तैबरली नाङ। आबे लैजा बुदी लाल पिछौडा बौरानी ओढली। हाय एक सरा गोड्याका धान दोसरा गोडली। हाय हाय लैजा बुदी लाल पिछौडा बौरानी ओढली। एक सरा गोड्याका धान दोसरा गोडली। हाय। हरे बे, हरे हरे, बल्लल्या बेलौरी है, गाइल्या काँडा है, गाइल्या काँडा है। सम्राइ लाग्या डाको लाई डबर्याउनी, घुडबुड्याउनी, तेरी डाँडी लाउनी, ढल्कन्या डाँडा है। आबे छान्ना मेरो घर म काँडा जाँदैछु। हाय हाय पुट्कीले हाल्याका म माडा खाँदैछु। हाय हाय छान्ना मेरो घर म काँडा जाँदैछु। पुट्कीले हाल्याका म माडा खाँदैछु। हरे बे, हरे हरे, बाकराखी छ्यो छ्यो भणे, गोरुखी गौ भणे, गोरुखी गौ भणे। वारी हैमा डाको लाउँलो डबर्याउनी घुडबुड्याउनी तेरी डाँडी लाउनी पारी है हौ भुण्यै। आबे आज लछिमा चिमरी गडा भोल लछिमा दिल्ली। है भेटघाट हुनै नहुनो कब लछिमा मिल्ली। है, है, आज लछिमा चिमरी गडा भोल लछिमा दिल्ली। भेटघाट हुनै नहुनो कब लछिमा मिल्ली। हाय। हर बे, हरे हरे नेपाल है कुइया आयो हरिया रंगको, हरिया रंगको। आज लछिमा एकली छै डबर्याउनी घुडबुड्याउनी तेरी डाँडी लाउनी काहाली सँगको। आबे बाडुली लाग्दिन हो कि परदेश जान्तक। है कतिका थान ठुस्का हुन्थ्या दाल भात खान्तक। है, है बाडुली लाग्दिन हो कि परदेश जान्तक। कतिका थान ठुस्का हुन्थ्या दाल भात खान्तक। कतिका थान ठुस्का हुन्थ्या दाल भात खान्तक। रे लैजा बुद्धि लाल पेछौडा बौरानी ओडली। एक सरा गोडाका धाना दोसरा गोडली। अबे एक सरा गोडाका धाना दोसरा गोडली। हाय। हम लै औंला, तम लै आया, सँगै बस्ला बास, डोटेली भाषा साहित्यको गरौँला विकास, डोटेली भाषा साहित्यको गरौँला विकास, विकास। बोली भाषा लोप भयाले अस्तित्व लोप हुन्छ। बोली भाषा लोप भयाले अस्तित्व लोप हुन्छ। आफ्नी रीति संस्कृतिलाई जोगाउनै परन्छ। आफ्नी रीति संस्कृतिलाई जोगाउनै परन्छ। हजुर, डोटेली भाषा र साहित्यको संरक्षणको लागि रेडियो सेभेन स्टारको पृथक कार्यक्रम, कार्यक्रम ढोकाभिट। ढोकाभिट। दिनका दिन गर्मी बड्डो, पानीको आश नाइ थे। दिनका दिन गर्मी बड्डो, पानीको आश नाइ थे। ऐलसाल त गडानका खेताको सास नाइ थे। ऐलसाल त गडानका खेताको सास नाइ थे। नमस्कार, नमस्कार रे भौती भौती स्वागत गर्या। कार्यक्रम ढोकाभिट सुन्नाकि लेखा ऐत्रै बठे रेडियो सेट खोलिबर बसिरेका तम सब्बै सब्बै संगीलाई पल्लाखण्डका संगी नवीन राज अवस्थी रे मुइ कार्यक्रम चलौन्या गोविन्द पन्त समर्थनकी तिर है। श्रोता संगी, तमैले सुन्ना छौ सुदूरपश्चिम प्रदेशको तारा सामुदायिक radio seven star 99.2 मेगाहर्जको प्रस्तुति डोट्याली भाषा साहित्यमा आधारित रेडियो कार्यक्रम ढोकाभिट। यी कार्यक्रमलाई तम www.radiosevenstar.org रे हाम्रो पात्रो मोबाइल एप्लिकेसनका माध्यमबठे लै संसारैभरि सँगै सुन्ना छौ। आजकी बसाइ तमै श्रोता संगीले माया गरिबर पठाएका तमरा चिठी पत्र वाचन गद्या बसाइ हो धेक्या। सोमबारकी बसाइमा तमरा गीति रचना वाचन हुनान रे डोट्याली भाषाका कविता वाचन हुनान, तमुनलाई थाहै छ। आज भौती मिठा मिठा रचना छन्, तमराइ रचना वाचन गद्या हुँ। कार्यक्रम सकिन्यासम्म रेडियो सुणी साथ दिया भन्न चाहनौ। तमलाई लै डोट्याली भाषाका गीत गजल मुक्तक रे डोट्याली भाषाका कविता लेख्दो हुन्छ भने ढोकाभिटकी लेखा तमले लेखिबर पठाउन लै सक्द्यौ। तैकी लेखा चिठी पत्रका माध्यमबठे रचना लेखी पठाउन्या संगीकी लेखा चिठी पत्र पठाउन्या ठेगाना बतौनौ। कार्यक्रम ढोकाभिट, परिवर्तनको आवाज, सामुदायिक radio seven star 99.2 megahertz, Patan नगरपालिका 8, हुड्बे बैतडी। तसरी फेसबुकका माध्यमबठे लै रचना लेखी पठुन सक्द्यौ तमले। फेसबुकमा गया, रेडियो कार्यक्रम ढोकाभिट खोज्या, तमले आफ्ना रचना तमले तस्सै ठेगानामा पठाया भण्या फेसबुकका माध्यमबठे लै तमरा रचनालाई वाचन गद्द्या जानकारी गराउन चाहनौ। गीती रचना लेखी पठुन्या संगीले कम्तीमा 8 रे बढीमा 30 गीतसम्म मात्रै लेख्नु पड्डे हुन्छ। एकै शीर्षकमा, एकै विषयवस्तुमा गीत लेखी पठाइदिया भन्न चाहनौ। आज तमराई रचना वाचन हुन्यान मैले जानकारी गराइहाल्या। ढोकाभिटका दारु गाड्डौँ भौती मिठा व्यापारिक सन्देशबठे। है दझा, खुदु खा खुदु, दखा, खुदु खा खुदु, जसाइ पायु तसाइ टुट्याफुट्या टोटा पडेका पात्थर जनकिनै भण्या, हणैल नउन्ज्या धडाम्म धुडुम्म उदड्या कुयाका कपडा जनकिनै भण्या, गोदाममा लुथुडो लागेका गौँ चामल जनकिनै भण्या, भण्यो नमाण्या खुलखुल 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 गरिबर नझाइन ठौर गैथी, ठिक्क भएछ, दखा, खुदु खा खुदु। छाड्ला दा, तैंले भण्ण त भणाल थिइ रे, मेरचान कि फुट्यो क्याइ लाग्यौ बिप्पेबाट, आब त तेराइ भण्या ठौर झन बतामुन काँ हुँ झान। लौ तसो भ्या सुण पुइ मेरी भणी कुरणी। घरै मौकी लेखा चाइन्या टकटकाना लत्ता कपडा, जुत्ता चप्पल, खाद्यान्नका सामान, पूजापाठका सब्बै सामान, भाँडाकुँडा, घर छौनाइ लेखा चाइन्या पात्थर रे सुयाबठे सापालासम्म सस्ता मूल्यमाइ सामान पाइन्या भीमदत्त क्लोथ हाउस पाटन नगरपालिका 6 मैतड बजारमा रहेको खेमराज भट्ट दाडीजीको दोकान छ ब, तस्सै दोकानमा झारे तेरा मनका सुच्या झो हुन्यो। भौती जानकारीकी लेख्या दोकानदारी खेमराज भट्ट दाडी, मोबाइल 9847120935। विद्यार्थीलाई चाइन्या लेखाकी पड्डाकी जबलै विद्यार्थीलाई चाइन्या कापी किताब पाइन्या, जैलाई जसो चाहियो उसोइ कापी।